नाज़रीन, गुज़श्ता रात और आज का दिन बलूचिस्तान के लोगों के लिए क़यामत बन के तलू हुआ। इस दिन में पंजाबियों के साथ इंतहाई जुल्म हुआ। बलूचिस्तान में एक ही दिन में 50 से ज़ायद शहादतें, मुतअद्दिद जगहों पे दहशत गर्दों के हमले, फिर उसके बाद थाने पर भी दहशत गर्दों का हमला, रेलवे पुल को भी उड़ा दिया। ये दहशत गर्द अचानक आए कहाँ से और कितना नुकसान हुआ और आने वाले दिनों में बलूचिस्तान में क्या सूरत हाल हो जाएगी? पंजाबियों को ही वहाँ पे कत्ल क्यों किया जाता है? क्या इसके पीछे कोई ख़ास एजेंडा है, कोई ख़ास गिरोह है, कोई ख़ास ग्रुप है, या फिर ये किसी साजिश का हिस्सा है? महारंग बलोच जो गुमशुदा लोग हैं, लापता लोग हैं, उनकी आज़ादी और बाजियाबी के लिए एक तहरीक चला रही हैं, उनका इन हमलों के साथ क्या ताल्लुक़ है और हुकूमत पाकिस्तान ने इन हमलों को रोकने के लिए क्या तदबीर बनाई है, या फिर सिर्फ़ और सिर्फ ये जो बयानात दिए जा रहे हैं इन्हीं से गुजारा किया जाएगा? प्रोग्राम का नाज़रीन बाकायदा आगाज़ करते हैं। कल 24 और 25 अगस्त की जो दरमियानी रात थी, वो बलूचिस्तान में दुश्मन ने पाकिस्तान के अमन को बर्बाद करने के लिए एक गहरी चाल चली। और एक ही दिन में अगर हम बात कर लें, सबसे पहला वाक़या पेश आया है लोरालाई के इलाका मूसा खेल में। यहाँ मैं आपको ये बता दूँ कि ये लोरालाई और मूसा खेल का जो इलाका है, जब यहाँ पंजाब से आप बलूचिस्तान की तरफ जा रहे होते हैं, लाहौर से क्वेटा या फिर इस्लामाबाद से आप क्वेटा जा रहे होते हैं, तो आपको लोरालाई और मूसा खेल से गुजर के जाना पड़ता है। अब इससे पहले भी कई वाक़यात हो चुके हैं। अब ये दहशतगर्द करते क्या हैं? ये दहशतगर्द वहाँ पे बसेस को और ट्रक्स को रोकते हैं, और रोकने के बाद फिर वहाँ पे जो मुसाफिर होते हैं या फिर ड्राइवर्स होते हैं, ये उनके डॉक्यूमेंट्स चेक करते हैं। डॉक्यूमेंट्स में अगर ये कन्फर्म हो जाए कि आप पंजाब के रहायशी हैं, पंजाबी हैं और बलूचिस्तान से आपका ताल्लुक़ नहीं है, तो ये आपको वहाँ पे शूट करते हैं, शहीद करते हैं, और जो लोग बलूचिस्तान के होते हैं उनको ये छोड़ देते हैं। अब आप ये जो तरीक़ा वारदात है, इसको ट्राई टू अंडरस्टैंड, इसको समझने की कोशिश करें। ये कोई बलोच नहीं है। अगर ये बलोच होते तो ज़ाहिर सी बात है फिर बलोचों को पंजाबियों के साथ कोई बड़ा शदीद मसला नहीं है। बलूचिस्तान के लोगों से अमूमन बातचीत की जाए, या फिर यहाँ पे जो लाहौर में जो बलोच लोग रहते हैं वो कहते हैं हमें तो कोई एतराज़ ही नहीं है वहाँ पे, जब हम लाहौर में आके काम कर सकते हैं तो यहाँ लाहौर वाला बंदा बलूचिस्तान में क्वेटा में जाके क्यों कोई काम नहीं कर सकता, कोई बिज़नेस क्यों नहीं कर सकता? नाज़रीन, मैं पहले हम लोग बात कर लेंगे नुकसान कितना हुआ। 23 लोग, इसमें जो 23 पंजाब के लोग थे, जो मुसाफिर थे, जिनकी शनाख्त हो गई कि ये पंजाब के लोग हैं, उनको दहशत गर्दों ने वहाँ पर हलाक कर दिया। फिर इसके बाद किल्लात में फायरिंग हुई, और इस फायरिंग के नतीजे में पुलिस और लेवीज़ के जो अरकान हैं उनकी तादाद भी 10 के करीब वो भी शहीद हो गए। फिर इसके बाद ये बात यहाँ पे नहीं रुकी, बल्कि अगर हम बात कर लें मस्तूंग में, तो मस्तूंग में एक थाने को आग लगा दी गई, और थाने का जो रिकॉर्ड था वो भी सारा जला दिया गया, और इसके अलावा वहाँ पे फायरिंग भी की गई, और लेवीज़ और पुलिस के जो अहलकार हैं उनकी भी वहाँ पे जानों का ज़िया हुआ। चौथा हमला बोलान के इलाके दोजान में हुआ। दोजान भी बलूचिस्तान का एक इलाका है जहाँ पे ये रेलवे का एक पुल गुजरता है, और इस रेलवे के पुल को भी दहशतगर्दों ने वहाँ पे मिसाइल हमले के साथ इसको उड़ा दिया। तो ये नाज़रीन कल का दुख भरा दिन, कल की रात और आज का दिन, जो कि पाकिस्तानियों को एक और ज़ख्म दे गया है। अब हम बात कर लेते हैं कि नाज़रीन बलूचिस्तान में, हम ये बात पहले भी मैं अपने प्रोग्राम में एक बात कर चुका था कि KPK में मंजूर पशीन और बलूचिस्तान में महारंग बलोच। ये महारंग बलोच की हमें बिल्कुल भी एतराज़ नहीं है, क्योंकि जो लोग लापता हुए हैं, जो घरों से उठाए गए हैं, उनके केसेस कोर्ट्स में चलने चाहिए। लेकिन इस तरह से जब मोहतरमा महारंग बलोच साहिबा ये बलूचिस्तान से पंजाब आई, तो यहाँ पे पंजाबियों ने इनका शानदार इस्तकबाल किया। यहाँ पे हमारी माँओं, बहनों, बेटियों ने महारंग बलोच के लिए अपनी चादरें बिछा दी। लेकिन वहाँ पे ये जो सानेहात हो रहे हैं, क्या बलोचों का उसके ऊपर क्या रिस्पॉन्ड है? बलूचिस्तान के जो लोकल लोग हैं, या महारंग बलोच जैसी ये जो नाम नेहाद आज़ादी पसंद और जिद्दत पसंद जो लड़की हैं, क्या उसका कोई बयान आया इस फायरिंग के ऊपर, इस दहशतगर्दी के ऊपर? कतई नहीं आया। क्योंकि मैं आपको नाज़रीन पहले भी बता दूं कि ये एक ऐसा एजेंडा है, एक ऐसा मसला है जिस पे हमें सियासत से बालातर होकर सोचना होगा। ये पाकिस्तान के दाखिली और ख़ारजी मसाइल का मसला है। अगर हम इसके ऊपर सियासी पार्टियों में तकसीम हो जाएंगे, सियासी ग्रोहों में तकसीम हो जाएंगे, तो फिर इसका हल नहीं निकलेगा, और वो दहशतगर्द जो आज बलूचिस्तान में ये हमले कर रहे हैं, कल को वो पंजाब में भी आएंगे, और हमें मिल के इस सारे मसले का हल निकालना है।
سب سے پہلے ہم لوگ بات کر لیتے ہیں، ابھی ہم لوگ مہرنگ بلوچ کی بات کر رہے تھے، اسی طرح سملرلی منظور پشین نامی ایک نوجوان ہے جو کہ KPK کا، جس نے بھی امن برباد کیا ہوا ہے۔ اگر آپ دیکھیں تو ان دونوں کی جو کارکردگی ہے یا لوکل لیول پہ ڈیلیوری ہے وہ زیرو ہے۔ یہ کوئی ہیروز ہیں یہ پھر لوکل لوگوں کے مسائل کے حل کے لیے کیا کر رہے ہیں؟ کچھ بھی نہیں کر رہے، صرف اور صرف اداروں کے ساتھ ٹکراؤ کی پالیسیز اپناتے ہیں، اور پھر اس کے بعد کچھ نہ کچھ لے دے کے یا باہر سے کہیں سے کوئی فنڈنگ لے دے کے تو یہ لوگ بیٹھ جاتے ہیں۔ ناظرین، پاکستان کی بہادر افواج اور پاکستان کے سیکیورٹی نافذ کرنے والے اداروں نے رسپونڈ کیا ہے، اور اب تک کی اطلاعات کے مطابق 12 سے زائد دہشت گرد جہنم واصل ہو چکے ہیں، اور مزید جو کارروائیاں ہیں وہ یہ پورے کے پورے علاقے کو کلیئر کروانے کے لیے جاری ہیں۔ انڈاؤٹڈلی یہ ایک سانحہ تھا اور اس کے اوپر ہمیں شدید دکھ ہے، افسوس ہے۔ اب میں آپ کو کچھ بتا دیتا ہوں کہ ظاہر سی بات ہے بلوچستان میں کچھ ایسی تنظیمیں ہیں جو کہ بلوچستان یا بلوچستان کے لوکل لوگوں کا نام استعمال کر کے تو وہ اپنے جو فائنینشیل مقاصد ہیں وہ حاصل کرتی ہیں۔ اس میں انڈین ایجنسیز راؤ، وہ ان کو اسلحہ اور ان کو وہاں پہ فنڈنگ پرووائڈ کی جاتی ہے، فائنانسز کیے جاتے ہیں، اور پھر اس کے بعد یہ لوگ انڈیا بھی جاتے ہیں، اور اس کے اوپر پاکستان کی آرمی اور پاکستان کی سیکورٹی نافذ کرنے والے ادارے، پاکستان کی ایجنسیز اس کے اوپر ایک بہت بڑا آپریشن بھی کر چکے ہیں، کئی انفارمیشنز بھی شیئر کر چکے ہیں۔ اگر ہم بات کر لیں ISI کی، تو ISI نے پچھلے سال غالباً ایک لمبی لسٹ جاری کی تھی جس میں وہ بلوچ لوگ جو کہ انڈین ایجنڈے پر، انڈین جو پینل پہ ہیں، جو پیڈ پینل پہ ہیں، ان کے نام بھی انہوں نے ظاہر کیے۔ تو یہ ایک دکھ بھری داستان تھی۔ گزشتہ ایک ہی دن میں اپروکسیمیٹلی کچھ 40 کے قریب لوگ جامِ شہادت نوش کر گئے۔ انڈاؤٹڈلی پاکستان کی سیکورٹی نافذ کرنے والے اداروں نے رسپونڈ تو کیا ہے، لیکن ظاہر سی بات ہے جب تک لوکل پاپولیرٹی، بلوچستان کے لوکل لوگ ان کے ساتھ شامل نہیں ہوں گے، ان کی سپورٹ نہیں ہوگی۔ اب تھانے کو آگ لگا دینا اور وہاں پہ ریکارڈ کو جلا دینا، یہ ایک سازش تھی۔ ناظرین، میں آپ کو کھل کے بتا دیتا ہوں، پروگرام کو کنکلوڈ کر لیتے ہیں۔ یہ لوگ بلوچستان کے بھی ہمدرد نہیں ہیں، یہ پاکستان کے بھی ہمدرد نہیں ہیں، ایون کہ بلوچستان کی جو گورنمنٹ ہے، اب ظاہری سی بات ہے، پھر وہی بات آ جاتی ہے کہ میں اس میں سیاست کو بالکل ڈسکس نہیں کرنا چاہتا تھا، لیکن انڈاؤٹڈلی جب ہم لوگ جو عوامی نمائندے ہوتے ہیں، جب ان کو اسمبلیز میں نہیں لے کے جاتے، اور جو پیراشوٹرز ہوتے ہیں جب وہ اسمبلیز میں جاتے ہیں تو پھر وہاں پہ زیادہ مسائل ہو جاتے ہیں۔ اگر ہم بات کر لیں بلوچستان کی، تو وہاں پہ ایران کا جو اسمگلنگ شدہ تیل ہے اس کا بھی ایک بہت بڑا ایشو ہے، اور ابھی ریسنٹلی ایک یہ چیزیں چل بھی رہی ہیں کہ اسمگلنگ ساری وہاں سے ہو کے پھر اس کے بعد پورے پنجاب میں اور سندھ میں وہاں سے وہ تیل جاتا ہے، اور اس کا بلین آف روپیز کا بینیفٹ ہے۔ اب ظاہر سی بات ہے کہ وہاں پہ دہشت گرد بھی موجود ہیں، وہاں پہ اسمگلرز بھی موجود ہیں، وہاں پہ چور ڈاکو بھی موجود ہیں، اور یہ جو لوکل کمیونٹی کے میجورٹی لوگ ہیں وہ ان کو لائک یا سپورٹ نہیں کرتی۔ یہ لوگ ہیں سارے کے سارے ہمارے دشمنوں کے ایجنٹس ہیں، اور مہرنگ بلوچ ہو، منظور پشین ہو، وہ کوئی بھی ایسا بندہ جو کہ پاکستان کی سالمیت کے لیے خطرہ ہے، اس کو چاہیے، تمام پاکستانیوں کو چاہیے کہ وہ اس کا بائیکاٹ کریں۔ اللہ اس ملک کا حامی و ناصر ہو۔ ہم گہرے صدمے اور دکھ سے گزر رہے ہیں، اور ہماری دعا ہے کہ جو ہمارے نوجوان وہاں پہ امن قائم کرنے کے لیے کام کر رہے ہیں، اللہ ان کا حامی و ناصر ہو۔ اللہ حافظ۔